राम राम बेबे, सारी बाहण भाइयां नै हाथ जोड़ कर राम राम। अर बे आज एक बात ला ले, चाहे कहाणी ला ले, अक गरीब की बहू और सबकी भाभी। हाँ। अर तबे एक बै एक जमींदार कै पांच बेटी थी। अर बे ब्योंत था थोड़ा। हाँ। अर बेटी अच्छी पढ़ी लिखी भी, सुथरी भी। हाँ। तबे थोड़े ब्योंत आले नै भी थोड़ा सा आदमी न्यू सोचे सै कि अच्छा घर में जणू तो तमने बढ़िया किमे लेण देण नै मिल रहा है। हाँ, मन मन में तो जरूर सोचे। जरूर सोचे है। अर तब एक जमींदार कै दूसरे कै दो बेटे थे। ऊका ब्योंत था सुथरा, पर वो छोरा था सादा। तब ये अच्छा हो रहा था 30 साल का, ब्याह वो भी ना जा था। ते जब तै न्यू होगी और लाग जा सा लुगाइयां कै, हे, हम तो अपने घर तै ही तो उड़ा परा लेंगे। हाँ, जब तो जीभ इतनी काढ। इतनी काढ। इब तेरे मेरे के सी न जीजी, सब न कंती। अके रिश्ता करवा दो मेरे छोरे का, म्हारे क्यां की कमी है? हमने ना चाहिए अगले का कुछ भी, चवन्नी भी नहीं चाहिए। हाँ, बालक सुथरा हो। सुखी छोरी सुखी छोरी लियावेंगे और हम तबे बे एक सूट परा के खंदा देंगे, अपने घर तै परा लेंगे। तबे बे किसे नै न्यूए बता दी, ए बोले उसके पांच बेटी सै, और छोरी बड़ी काबिल सै। हाँ। और ले बेबे उननै कमाएंगे। और तो जीजी वो छोरा बता दिया, वे घर अच्छा ठाडा था, और वे शादी की भी पाछे जान पाटे। ते उसने बेबे आनी बेटी का कर दिया रिश्ता। बेबे ब्याह हो गया, आई थोड़े से दिन तो रखी ठीक ठाक। हाँ, हाँ। फिर बे उनकै तै न्यू होगी, अक जेठानी थी अच्छे ठाडे घर की। जो माणस बोले बे वो ही डांट मार। जेठानी डांट मारती न्यारी, बेबे जेठ न्यू कंता, अक क्या ल्याई है ये, भूखे घर की आई है। अच्छे घर की। अच्छे घर की आई है। और बे सासू ननद तै भी तने सब्जी बनानी ना आती, तने हाँ, नौकर चौकर करे जा। के देख रख्या है तने, तने कद पनीर खाए सै, तू तो आड़ै मटर पनीर आकी वो सब बेबे ना के उलाने दे। मांग्या सीत पीवे थी। हाँ। और तब बे कोई बात ना, वा बेचारी सह लेती। इब गरीब घर का बालक न्यू सोच्या करे, चल कोई बात ना। और तै बेबे थोड़े से दिन हो गए बे, तै फिर मारपीट पर पहुंच गई। हाँ। जीजी जो काम माड़ा सा लेट सेट भी हो जा, तो पकड़ चोटा और बेबे मार। हाँ। इब वा जीजी अपने आदमी नै कंती, अक तेरी माँ और तेरी बेबे तो देख ले मेरे मार है, रोज के न्यू पिट्या जा है। तो न्यू कंता बोलण ना देता। हाँ। मेरी माँ, मेरी माँ जिसी बढ़िया लुगाई एक कोन्या। हाँ। और मेरी माँ के बारे में जै तन्ने मेरे आगे चुगली करी ना, तो अच्छी बात नहीं रहेगी। बेबे चुप डट जाती। इब के करे होगा तो उनका तो रोज का ही तीसरे दिन का काम हो गया। उन्ने सोची, तेरा तो क्यूकर भी पीछा ना छूटे। वा बोली कि ले तू मन्ने म्हारे घरां खंदा दे। हाँ। इस तै तो भला म्हारा घर भी, थारा साहूकारा मेरे किस काम का? अड़ै रोज जूत खा के सोऊं। उड़ै हम अपना आला सुक्का खा कर माँ बेटी बतला कर सो जाया करते। हाँ। और आड़ै तो मेरी तो जिंदगी कती नरक होगी। बेबे बोल्या, अक घणी मत बोलै। ना तो तू घरां जा, तू काम करण की मारी रो बस। तो ये पढ़ी लिखी थी, स्याणी थी, न्यू बोली कि यो पगला है, न्यू तो यो समझे नहीं। हाँ। बेबे उसने एक दिन के करया, अक एक ये गमले नहीं धरे होते घर में, हाँ। गमले में फोन ला के वीडियो चला के धर दी। हाँ। और न्यू बेरा थी कि मेरी सासू आवण आली है। हाँ। और बे उसकी स्यामी जुकर मैं बैठी न्यू सोफे पे बैठगी। हाँ। सोफे पे बैठगी। बेबे माँ बेटी आई बाहर तो बाजार में तै। बोली कि तने देखे खाना बना लिया? वा बोली, माँ सारा काम कर काटी हूँ, मैं थक गई, थोड़ी सी देर में बैठगी और मैं इब बना दूंगी। तो बोले, अच्छा, तू तो जवाब भी देण लाग गई। जीजी, सासू ने तो उका पकड़ के चोटा और वे पट्टा पट। हाँ। उसने भतेरी न्यू करी। अके मम्मी, मेरी के गलती है, मैं इब आधे घंटे में खाना बना दूंगी। पर जीजी खूब मारे, मारे तो वा वीडियो बन गई। हाँ। भी कोई बात ना, सांझ का वो छोरा आया, इसी नौकरी करा था कंपनियां में, हाँ। तो कहण लाग गई, बोले, देख ले, इब न्यू तो मानते नहीं, और तेरी माँ मेरा रोज मारे है। बोल्या, "तू झूठ बोलै है।" बे उस दिन उसनै वा वीडियो दिखाई। अर तो उसके भी आई समझ में, हाँ सै तो गड़बड़। न्यू झूठ ना बोलती। झूठ ना बोलती। न्यू बोल्या, अक अच्छा, मैं काल देखूंगा इस चीज नै। अर तू काल वीडियो फेर बनाइए। हाँ। अर तो बे वो बोल्या, "माँ, मैं ड्यूटी पर जा सूं।" बोली, "हाँ बेटा, काम तो सारा करती वा बहू।" हाँ। अर वा सासू कितनी तेज, "ले बेटा, तेरे ताईं मन्नै यो बनाया, तेरे ताईं बेटा खा ले, इसनै कुछ ना आंता। या तो इसे म्हारे तै गरीब घर की आएगी, ओछे घरां की आएगी, क्यां का लखण कोन्या।" अर तै बे उसकै आगै वा न्यू बना रखी कि इसनै कुछ ना आंता। अर तै बोल्या अक अच्छा ले, तेरी बात नै काल देखूंगा। बोल्या, "माँ, मैं ड्यूटी पर जा सूं।" "हाँ बेटा, जा ले, मन्नै तेरी रोटी पैक कर दी, या तो उठै ना अर मन्नै तेरे ताईं यो बना दिया।" बे उसनै के करया, ड्यूटी पर ना गया अर थोड़ी ही देर अपणा बाहर बैठ गया। हाँ। बाहर बैठ गया तो उनका तो वो ही काम। हाँ। तो उस दिन बोल्या, "भाभी, खाणे में के बनाया?" न्यू बोली कि "इब मन्नै झाड़ू पोछा बर्तन वगैरह करया है अर खाणा तो इब बनाऊंगी। तेरे को कुछ आता नहीं, म्हारे घर में आगी तू, तन्नै साहूकारां दिखै है तू, टोटे आळ्यां की, पता ना कंगालां की," के के कहवै। जीजी उस दिन नणद लिपटगी। नणद लिपटगी, तै बेबे इब उसनै तो न्यू जाण थी, यो सीन कोडाणे सी होवैगा। हाँ। बेबे आ गया बाहर तै, उन्नै खोल्या दरवाजा, माँ नै जाकै सोची कोई होगा। हाँ, हाँ। इब ऊं तो कमरे में जाण नै वा रोकै। हाँ। पर वो अड़ गया कि मन्नै तो भीतर जाणा ही जाणा। आ गया तो लिपटम लिपटा। ए, फिर भी माँ कहवै है, माँ बेटी के कहण लागी, "भाई, या म्हारै मारै भी है।" हाँ, और उल्टे इल्जाम और ला दिए। हाँ, अर भाई हमनै गाळी दे है, अर या तो इसे कमीण घर की आगी, अर बे के के कहवै। वो बोल्या, "अक माँ, रोटी बना ली?" बोली, "हाँ बेटा, रोटी तो मन्नै तेरी तैयार कर रखी है। आज तू क्यूकर आ गया?" न्यू बोल्या, "माँ, आज कंपनी की ये छुट्टी होगी, सब चले गए, मैं भी आ गया।" अर तब बोल्या कि माँ, सब्जी क्यां की बनाई है? बोली, "ए बेटा, आज तो राजमा चावल बना रखे हैं।" अर तब वो अपनी बहू तै बोल्या, "सब्जी क्यां की बनाई है?" वा बोली, "अक मन्नै तो वे बना रखे हैं आलू मटर।" तब बोल्या, "अक माँ, जै तन्नै सब्जी बना रखी होए, हाँ, तो चावल अर राजमा पाणी चाहिए थी। हाँ, हाँ। अर ये तो या बतावै है आलू मटर सैं, तो या तो इसनै बनाई है।" बोली, "ए बेटा, तू मेरे पे विश्वास ना करता?" तो न्यू बोल्या, "माँ, तेरे पे मन्नै बहुत आंख बंद करके विश्वास करया।" हाँ। अर बेबे, वा वीडियो खोल कै नै अर माँ आगै धर दी। अर तो फेर वा तो कहण लागी अक ओहो, या तो इसी चंडाली आगी, वीडियो बनावै है, म्हारे घर का सत्यानाश कर दिया। गलती फेर भी उस्से की। उनकी हकीकत सामने आ गई रे। हाँ, अर तब कई जगह ये कह दे हैं, इब जब बहू कती छक लें अर जीजी उल्टी बोल लेंगी, फेर वे ओछे पछीने घरां की हो ज्या। अर वे रोज पिट्टण कूण लाग गया, वा भी अपणा घर छोड़ कै आई है। अर तो जीजी न्यू बोल्या कि माँ, बहुत होली, इब तै आगै तम इसनै कोई भी कुछ कह नहीं देगा। हाँ। अर तम साझे राखो तो साझे राख ल्यो, हाँ। अर न्यारे करणे हो तो न्यारे कर दे। अर माँ किसे नै कती सच्ची कही है, हाँ, अक गरीब की बहू सबकी भाभी। के मतलब मैं गरीब, गरीब चाहे गरीब ला ले, चाहे सादा भोळा ला ले, नौकरी छोटी है। अर ना तो या मेरी भाभी भी है, या साहूकारां की, हाथ लावै ना, बैठ के ऑर्डर चलावै, तम माँ बेटी भाज भाज काम कर द्यो हो। या जिस दिन तै आई है, बोल्या मन्नै इसकी एक नहीं मानी, इसनै मेरे तै हजार बै कह ली। हाँ। पर मन्नै नहीं मानी कि मेरी माँ इसी कोन्या। पर माँ ऊँ ये कह दे हैं, नहीं बेरा माँ, दूसरे का बाळक आ जा जब माँ कद बदल जा है। अरे बेबे, अति का तो अंत सै। अति का तो अंत भी हो, अर या भी किसे का बाळक सै माँ। अति करी थी। हाँ, अर तबे या कहाणी थी, अर बे किसी लागी कहाणी, क्यों देखत या तो कती सच्ची बात सै। हाँ, बात वही ओड़ है।